कहिबे, मरिगला भल ହେଲା, ମରିଗଲା ଭଲ ହେଲା। ମରିଗଲେ ଲୋକେ ତ କହିବେ, ମରିଗଲା ଭଲ ହେଲା, ମରିଗଲା ଭଲ ହେଲା। କାଳିଆରେ ତୋର ପୁଣ୍ୟ ପୃଥିବୀ, କାଳିଆରେ ତୋର ପୁଣ୍ୟ ପୃଥିବୀରୁ ପାପୀଟିଏ କମିଗଲା, ପାପୀଟିଏ କମିଗଲା। ମୁଁ ମରିଗଲେ ଭାଇ ବନ୍ଧୁ ଯେତେ ମୋର, ଯେତେ ଆଲୋ ଆପଣାର, ଚାହିଁବେନି କେହି ମୋ ମଲା ମୁହଁ। ତରଣୀ ଭାଙ୍ଗିବ ଚୁଡ଼ି, ମିଛରେ କାନ୍ଦିବ ଗଢ଼ି, ଦିନେ କି ଦୁଇ ଦିନ ଢାଲିବ ଲୁହ। ଲୁହ ପୋଛି ପୁଣି କହିବ ସଭିଙ୍କୁ, ଲୁହ ପୋଛି ପୁଣି କହିବ ସଭିଙ୍କୁ, ଭାରି କଷ୍ଟ ଦଉଥିଲା ରେ, ଭାରି କଷ୍ଟ ଦଉଥିଲା। ମୁଁ ମରିଗଲେ जय शिव शंभू, जय भोलेनाथ, काशी विश्वनाथ प्रभु। आज मैं बचपन से तोर चरण खाल्हे में मैं पड़े हंव, अउ ए मोर जिंदगी ला तोर ऊपर मैं अर्पण कर दे हंव प्रभु, कि मोर ए आत्मा ला कभी भी तैं डगमगान मत देबे, अउ सदा तोर चरण खाल्हे मोला रखे रबे। मोला आज बहुत दूर जाना हे। अरे जंगल के डहर अउ पैदल चल चल के मोर पाँव में सूजन आ गे। एकर ले थोकन मैं यहाँ विश्राम कर लेत हंव, ओकर बाद में मैं चलिहंव। ए सजना, क्यों रूठे है? ए सजना, क्यों रूठे? ए सजना, क्यों रूठे हाय, हमसे सजना क्यों रूठे? हम झूठे ना, तुम झूठे, हम झूठे ना, तुम झूठे, हमसे सजना क्यों रूठे, हमसे सजना क्यों रूठे, हमसे सजना क्यों रूठे हाय, हमसे सजना क्यों रूठे, हमसे सजना क्यों रूठे, हमसे सजना क्यों रूठे। हे भगवान, ते मोर से कइसे परीक्षा लेत हस? बचपन में मोर दाई के प्यार छीन ले, बाबूजी के दुलार छीन ले। मैं तोला कुछु नहीं बोलेंव भगवान, लेकिन आज तोर से एक बिनती हे, ये शरीर तोर दीन हे ना, ये शरीर ला मैं तोर से सौंपत हंव भगवान, ते स्वीकार कर भगवान, ते स्वीकार कर। ओम, हे बम भोले शंकर, मैं आज का सुनेंव कि एक नारी के जात जइसे आवाज लगत हे, कहाँ हे अउ कोन जगह हे, कइसे मैं ओला भेंटाऊं कि आज मोरे प्राण नी रखंव, ते स्वीकार कर कहत हे। देखथंव। ओम जय शिव शंभु भोलेनाथ, काशी विश्वनाथ प्रभु। अरे बेटी, का होगे तोला? अरे तोर आँखी में आंसू। हाँ बाबा, मैं जीना नहीं चाहत हूँ बाबा। कइसे बेटी, जीना नहीं चाहत हस? हाँ बाबा। कारण का हे बेटी? हैं? बाबा, अतका बड़ दुनिया में बिल्कुल अकेली हो गे हूँ बाबा। अतका बड़ दुनिया में ते अकेली हो गे हस? हाँ बाबा। अरे, वो कइसे? बाबा। हाँ। मोर स्वामी मोला घर ले निकाल दे हे बाबा। तोर स्वामी तोला घर ले निकाल दे हे? हाँ। बेटी, ते कोन से गलत करे हस त तोर आदमी तोला घर से निकाल दे हे? मैं कुछु गलती नहीं करे हूँ बाबा। नहीं बेटी, ते सच बता, ते कुछ तो गलती करे हस, नहीं तो काबर तोला निकाले जाही? हाँ बाबा, मोर गलती बस अतना हे कि मोर कोख में बाल बच्चा नहीं हे। अरे, तोर कोख में बाल बच्चा नहीं हे, ओकरे कारण ही तोला निकाल दिस? हाँ बाबा। ये बहुत मुरुख आदमी हे बेटी, ओहा। तो ओकर कारण ते ये तोर जान ला आत्महत्या करना चाहत हस? हाँ बाबा। ये बहुत तो भूल करत हस बेटी। ये मानुष तन बार बार नहीं आय बेटी, लाख चौरासी जोनी भटक के ये मानुष तन ला पाथे। देवता भी एक घा तरसथे कि मानुष तन में जन्म लेहूं कहिके। तो ते आज मानुष तन जन्म लेके बेटी ते मरना चाहत हस? बाबा, ते ही बता बाबा, ते का भगवान के बगैर जी पाबे? बिना भगवान के मैं तो मैं बेटी कोई जी नहीं पाए। ये सारा संसार के आदमी कोई भगवान के बिना जी नहीं पाए बेटा। बाबा। हाँ। मोर भगवान कोन हे जानथस बाबा? कोन हे बेटी? मोर स्वामी हरे बाबा। हाँ। मैं ओकर बगैर कइसे जीहूँ बाबा? आपन के स्वामी ला सब कोई भगवान के दर्जा देथे बेटा। ओला मालूम हे। बाबा। हाँ। ते मोला मोर हाल में छोड़ दे बाबा। नहीं बेटा, देख, कोई भी नारी के जात कोई भी एक कनी गलत करही, तो हर कोई नारी अइसे जीवन दिही, तो ये संसार कहाँ से बची बेटी? बाबा। हाँ। तो ये नारी जात ला काबर हमेशा परीक्षा दे बर लगथे बाबा? बेटा, ते ये मन में सोच, जोन नारी ज्यादा भक्ति के लक्षण रही, भगवान के भक्ति ऊपर, भक्ति में ओकर मन लगा रहिस, तो ओला भगवान का करथे जानथस? ओला कइसे एकर मोर ऊपर में कतका भक्ति हे कहिके ना बेटा, वो परछो लेथे। बस कर बाबा, बस कर। बचपन ले लेके आज तक मैं परीक्षा दे दे के थक चुके हूँ। बेटा, ते बहुत भूल कहत हस, ते बहुत बड़े गलती करत हस बेटी। देखा, तोर किस्मत के लेखा का हे, मोला तोर हाथ थोकन देखा बेटी। ओकर बाद में मैं तोला मना नहीं करंव, ते मर सकत हस या कोई तरफ जा सकत हस। अरे बेटी, तोला मैं का कहंव, कहत बनत हे ना सहत बनत हे। अरे ते अतकी बड़े कदम ला उठाए हस, ये तहूँ बहुत भूल करे हस बेटी। काबर बताओं, तोर कोख में एक बच्चा पलत हे, अउ ये बच्चा ला ते ये संसार में आए नहीं हे, अउ ते मरना चाहत हस। तो मैं का करूं बाबा, ये बच्चा ला जनम दे के मैं सुख चैन से रख पाहूं? हाँ बेटा, जरूर। नहीं बाबा, ये मोर से संभव नहीं पाए बाबा। बेटा, ये मोला बता, जब ते अभी गर्भवती हस, ओतके पन के तोला मारिस, तोला पीटिस अउ तोला घर से भी निकाल दिस, तो तोर आदमी ला ते कुछ बोले हस कि मैं आज एक बच्चा के माँ बनने वाले हूँ कहिके? मैं बताने वाली रहेंव बाबा, लेकिन मोला मौका नहीं मिलिस। ओकर से पहले मोला घर से निकाल दिया गिस। अच्छा, ठीक हे बेटा, मोर कहा ला ते मान बेटा। जब ये बच्चा ये संसार में जनम होके आही बेटा, तोर आंचल में सुख के भंडार छाही। मैं वचन देत हंव तोला। अब मोर कहा मान बेटा, चल मोर कुटिया में रबे। अरे बच्चा ला ते जनम जात दे के ते चल बेटी। ठीक हे बाबा। अउ आज से मैं धर्म देवता ला, सूरज नारायण ला मैं साखी दे के बेटी, ये जंगल के जितना भी देवी देवता हैं, सब ला मैं साखी दे के तोला मैं आज से स्वीकार करत हंव, ते मोर बेटी हस। चल, चल बेटा। हम हैं तुम्हारे लिए, कैसे समझाएं? हम हैं तुम्हारे लिए, कैसे समझाएं? क्या बेखुदी है तुम्हें, कैसे बतलाएं? जिएंगे ना तुम्हारे बिन, मना लेंगे तुम्हें एक दिन। आओ जरा पास आओ, छोड़ो तड़पाना। हमसे सजना क्यों रूठे हैं, हमसे सजना क्यों रूठे, हमसे सजना क्यों रूठे हैं, हमसे सजना क्यों रूठे। गंगा, जब तक तैं मोर ए घर म, मोर दिल म रहे, मैं तोर कदर नइ करेंव। बिना सोचे समझे, न जाने तोर गलती रहिस कि मोर माँ के गलती रहिस, तोर एक नइ सुनेंव। अउ तोला मैं तोर बेइज्जती करके मार पीट के मैं तोला भगा देंव। आज जब तैं मोर साथ म नइ हस, तो अइसे लगत हे कि घर से देवी निकल चुके हे। तैं साक्षात ए घर म लक्ष्मी बन के रहे। आज मोला एहसास होवत हे कि मैं बहुत बड़े गलती कर चुके हों। गंगा, अगर कोई मंदिर म भगवान नहीं या कोई मंदिर म देवी नहीं, तो वह मंदिर मंदिर नहीं, बल्कि खंडर कहलाथे रे। तैं तो मोर वो गंगा हरस, सिर्फ मोर पाँव के धुर्रा ल तैं अपन सिंदूर समझस। पर मैं तोला समझ नहीं सकेंव, बल्कि मैं तोर भावना ला तोला मैं अर्जुन। मोर पाँव के धुर्रा समझेंव। गंगा, मोर से बहुत बड़े गलती होगे। तैं जहाँ भी हस, अगर तैं आज मोला देखते, तो मोर ऊपर तोला तरस आ जातिस। अउ मैं जो गुनाह करे हों, जो गलती करे हों, ओकर तो पश्चाताप नहीं हे। पर अतेक कहूँ, एक बार अगर आ जाते ना गंगा, तो मैं तोला माफी मांग लेतेंव अउ वो गलती ला मैं सुधार लेतेंव। अगर तैं देख सकत हस, तो तोर स्वामी के हालत ला देख कि तोर बिना मोर जीना मुश्किल होगे। तैं रग रग म तैं मोर समा चुके हस। आजा गंगा, एक बार तैं लौट के आजा यार। मोर ऊपर एक बार दया कर दे, रहम कर दे। एक बार तैं मोला स्वामी करके पुकार दे। अरे मैं मछली बरोबर, मैं तोर प्यार पाए खातिर तड़पत हों रे गंगा, तोर चेहरा देखे खातिर मैं तड़पत हों, तोर मुख से स्वामी शब्द सुने खातिर मैं तड़पत हों। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। गंगा। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। आके तू देख मेरे हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा। आजा गंगा, एक बार तो आजा। देख तैं मोला। मेरे दिल से यही दुआ निकले, तू जहाँ भी रहे खुशहाल रहे। मेरे दिल से यही दुआ निकले, तू जहाँ भी रहे खुशहाल रहे। भूल के भी ना भुला पाऊँ, ऐ मेरे हमदम, हर घड़ी बस तेरा ख्याल रहे, हर घड़ी तेरा ही ख्याल रहे। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे हर खुशी अधूरी है। आज तो देख मेरे हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरी है। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा। आजा रानी। कि तैं दोबारा ये घर ला तैं मुड़ के नहीं देखस। काबर मैं तोला जो वजन दे चुके हंव, मोला पता हे कि तैं मोर मान सम्मान रखे खातिर तैं जिंदगी म तैं नइ आवस। लेकिन गंगा, तोर बिना अब जीना मुश्किल हो गे हे मोर। अब जतेक भी रहूं, जतेक भी गाहूं, जतेक भी लिखूं, मोर गंगा नहीं आने वाली। ऐ भगवान, मोर भगवान, मोर गंगा जहां भी रहे, ओकर ऊपर तैं सदा तोर छत्र छाया बनाए रखबे। माँ, ए दाई, दाई वो, दाई। दाई, ए दाई। धकर धकर नहीं लागे दाई? कैसे हे दादा? अरे धकर धकर नहीं लागे का? अतेक बड़े बाल्टा में तैं पानी लेके आथस, त धकर धकर नहीं लागे? अतका बड़े बाल्टा लेके जाथस कहिथस, एक घाव लानथस त दिन भर में हो जाथे बेटा, लेकिन कोन जाने आज कैसे धकर धकर लागिस, तैं नहीं रहे रहते त गिर के मोर जी छूट जातिस, तैसे लागत हे। दाई, अरे तैं तो मरबे मरबे, तोर साथ म तैं महू ला मारबे। तोला कैसे मारहूं गा? तोला देख के मैं जिंदगी जियत हंव, अउ तोला देख के मैं जिंदगी जियत हंव। ए दाई, तैं मोला ये बता, हाँ? ये सारी काम करे बर तोला कोन कहिस हे? का तोर बेटा मर चुके हे? अरे, वइसने नहीं होय बेटा। ए पानी न नहीं लिपाय, भरई, रांधई, कुटई, हम माई लोगिन मन के बूता हे। मोर रहत ल तिही करबे रे। नहीं दाई। आई? हर माँ बाप हर अपन के औलाद ला न जाने कतेक मेहनत करके, कतेक मुश्किल म ओकर पालन पोषण करथे। करथे बेटा। ओला छोटे से लेके बड़े करथे। हाँ। एक ले दू करथे, काबर जानथस दाई? हाँ। ओकर बुढ़ापा के समय म ओकर लाठी बन के ओकर काम आवय। काम आवय। अउ तैं, मैं तोर लाठी बनना चाहत हंव दाई, मैं तोर सेवा करना चाहत हंव। पानी लेके आहूं मैं, खाना बनाहूं मैं, बर्तन भांड़ा धोहूं मैं, हाँ। घर साफ करहूं मैं, तोर कपड़ा साफ करहूं मैं। नहीं बेटा, ये सब चीज ल तेहा करबे त मोला अच्छा नहीं लागही रे, दाई। जानत हस? अगर तैं ये सारी काम ल तैं करबे, हाँ। तो ये दुनिया के मनखे काय कही जानथस काय दाई? कही? अरे, ओकर बहुरिया ला मार पीट के घर ले भगा दिस। हाँ। अउ आज देख, एक बुढ़त काल म ओकर माँ हर हवय, ओला सारी काम ला करवा दे कही। नहीं कहे बेटा। श्याम, मैं रात के जरूर खटिया में सुते रहथंव, लेकिन मोला नींद नहीं परे रे। आहा, मोर बेटा के जोड़ी ह टूट गे हे रे। मोर जीते जियत म मोर बेटा के जोड़ी एको झन ले लानते बना लेते, ओकर बाद भले मैं मर जाते, ऐसे कहिके गुनत रहिथंव। दाई, आई? शायद भगवान मोर किस्मत में अइसनेच लिखे हवय। नहीं लिखे बेटा। अरे माँ बाप के कर्तव्य होथे, 10 घांव बिगड़ही त 10 घांव बनाना। मोर दाई ह अच्छा से रही, 2-4 साल बने जीही, ऐसे कहत होबे, त मोर बात एक ठे मानते गा। दाई, आई? आज तक मैं तोर कहीं बात ला काटे हंव? नहीं काटे। जइसने कहे हस वइसने करे हंव। बता न दाई, का बात हरे? मानबे ना? हाँ दाई। हाँ, त मैं अब सियान हो गेंव बेटा, रांध पसा के दे नहीं सकंव तोला। कोनो डहर ले बहुरिया एको झन ले लान बिहाव करके। दाई! का होगे? बस, सब बात ला कहिबे अउ मैं तोर हर बात ला मानहूं, पर तोर इही बात ला मैं नहीं मानंव कि मैं दोबारा शादी करंव। काबर दोबारा शादी नहीं करस? काबर? हाँ? दाई, ओला तैं जानबे, कतेक मुश्किल म तैं मोला हाँ। मोर शादी कराए हस। हाँ। हरिहर मड़वा म तैं मड़वा गड़िया के, हाँ। सात भांवर किंदर के, मैं ओकर शादी करे रहेंव। हाँ। जेन ला तैं अपन के बेटी, बेटी, बेटी कहिके तोर मुंह नहीं सुखात रहिस। हाँ। आज ओ ह तोर ऊपर कलंक लगाइस, तोला घर से भगाइस, रांड़ी रे सौत ले गारी दिस। हाँ। दाई, तनिक सोच, काली एक झन लेके आहूं, हाँ। तो का गारंटी हे कि तोला वो दुख नहीं देवय? अरे। अउ तैं जब जब दुख पाबे ना दाई, तब तक मोर आत्मा टूटते जाही। नहीं बेटा, हर कोई इंसान वइसने नहीं रहय। एक जइसे मत समझना हर लड़की रहिथे गा, एक झन नहीं समझिस त नहीं समझिस। आजकल पढ़े लिखे बाडल लड़की मिलही, बाडल। दाई, बाडल नहीं कहे, मॉडल कहिथे। मॉडल। हाँ। हाँ, वइसने लड़की मिलही, मोर बात ल मान, तैं बर बिहाव करके ले लान बेटा। दाई। आई? अब तैं मोला जइसने समझ, खास करके अब मोला ये लड़की जात से मोर विश्वास टूट चुके हे दाई। त मतलब तैं शादी नहीं करस? हाँ दाई। तोर प्रण पत्थर के लकीर हे, तोर फैसला हे। प्रण हे मोर, शादी नहीं करंव। त तैं शादी नहीं करंव कहत हस? हाँ, त मैं तोर दुख ला देखे नहीं सकंव। घर ले निकल के चल जा। दाई! हाँ, त मोर बात ला मान, तैं बर बिहाव करके ले लान कोई डहर ले, दूनों झन ला जोड़ी जांवर सलामत मोर आँखी में देख लंव अइसे करके। तेकर बाद भले मैं मर जाहूं। तैं घर ले निकल जाहूं कहिथस? मैं तोला देख के जियत हंव। हाँ, त मैं तोला देख के जियत हंव। दाई, अगर ते नहीं रहिबे त मैं रहि के काय करहूं? हाँ, त मोर बात ल मान, बर बिहाव करके ले नान कोई दहा ले जा। अच्छा, तोर जिद हवय। हाँ। तो ठीक हे, शादी करे बर मैं तैयार हंव। तैयार हस ना? पर तनिक सोच। हाँ। ये गांव म हमर कोनो नहीं हे। सगा परी अउ अकेला मैं कैसे जाहूं? ये दुनिया के मनखे काय कही? अरे, एकर आगे पीछे कोनो नहीं हे का? ले ना, लखन भाटो ल कहिहां जाके। लखन भाटो ल कहिबे, तोर ममा ला कहिबे? हाँ। काय कहिबे ओला ते? ओहू तो कोटवारी हे गा, कोटवार करे। छोड़ के जाही वो? वो नहीं जाय गा। ए, त एके झन नहीं जाहूं कथस त तो कतका झन बरतिया जाय बर बैठे रे। अच्छा, ये मन ह? पहले पूछ ले, पूछ ले। जाहू गा, बरतिया जाहू ना। जाबो कहाथे, लेकिन एक एक चपकी दारू लागही। दाई? त तेही मधुआ मन सकते मोला भेजबे? अरे, त दारू मंद मउहा हा पियई हा आजकल साधारण बात हे, छट्ठी, बर बिहाव, सब चीज म चलथे दारू मंद मउहा। आजकल आम बात बन गे हे वो। ऐसे? आम बात बन चुके हे। मास्टर? काय वो? तैं तो मोर दुख सुख के साथी हस बेटा, त बचपन ले जानत हंव तोला गा। हाँ। तिही चलते ना। बने कहत हस। मैं नहीं जांव डोकरी। काबर गा? अरे भाई, मोर दूसरा काम हे। पेट वाला? ए पेट वाला। काबर नहीं जास गा? ते चल दे गा, टिनिंग निनिंग। सुन ना डोकरी। कोंदा हे का वो हा? कोंदा हे वो हा। बचपन के कोंदा हे। तेहर काबर ओला वाला पाँव परत हस वो? का होगे? तोर नाती ला लेके जा ना इंदल ला ते। ए दादा, सही बात हे। ओ टूरा ल भुला जात हंव तो। अरे, तोर भतीजा टूरा मोर नाती हरे। इंदल ला। इंदल ला। बस, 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 बस। अरे, मने नहीं आय बातचीत ला गोठियाथे कहिथे, जेवरा में आजकल पेपर बने, पेपर। ए बुड्ढी। ए! मोर दाई ला बुड्ढी कहिथे। अरे यार, बुड्ढी नहीं कहूं त का गुड्डी कहूं जी? पेपर नहीं कहे डोकरी। काय कहिथे ते का? वार्ड मेंबर कथे, यानी कि हमर छत्तीसगढ़ी भाषा में पंच। पंच कहत रे। पंच नहीं कहत करे बुड़गी। बुड़गी कहिथे। पंच कथे नोनी, पंच। ये दाई नोनी कहत हे मोला रे, नोनी, नोनी कहिस मोला कतका बढ़िया लागिस बेटा। खुश लागत। वन, टू, थ्री, तोर लिए पांच चुम्मा फ्री हे, चल। पांच छह नहीं पूरे डोकरी। दाई, ते इंदल संग म जा कहिथस। वो जोजवा हरे ना, बातचीत तरीका से करे ना, ओकर पहनावा ओढ़ा तरीका से रहे। नहीं बेटा, तोला देखही त बदमाशी नहीं करे टूरा हा। अब बने चेता दे हमें हनी आय बातचीत ला गोठियाबे कहिके। देख दाई, अगर अइसने हे, ओकर ऊपर तोला भरोसा हे, हाँ? त ते जा टूरा ला, हाँ। अउ साफ साफ समझा के भेजबे। हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, ठीक हे। अउ कहाँ आना हे, कहाँ जाना हे, ओला ते सारी बात ला समझाबे। ठीक हे। अइसने कर। अउ देख, 5000 पइसा धर ले, टूरा ल फुल नाश्ता पानी करवाबे। दाई से चिंता झन कर, मोर भतीजा हरे। हाँ, ठीक हे। दाई, मोर थोड़ा सा काम हवे बसना म। हाँ। मैं बसना जात हंव। हाँ। टूरा ल जल्दी भेज देबे। ले चल, ठीक हे। जल्दी भेजबे ना? अउ देख, ओला अगोरे बिगर मत जाबे ते, हाँ। बिल्कुल नहीं जांव दाई। हाँ, चल, जब देखहूं तब ले। अउ कोन गांव जाना हे, आना हे, सारी बात समझाबे। बस समझा के भेजत हंव, चल। हाँ? कति जगह इलाज हे?